अब रामसा। हाँ सा। क्या है कि जिनको राखे सैया उनको मार सके ना कोई। कोई। और जिनको मारे सैया उनको तार सके ना कोई। भगवान बचावणी चावे तो मारणी संसार में कोई नहीं। तो पहली बैठक होती पुराणी। बस सब। बिण मांई बढ़िया अच्छी अच्छी वातावरण चलती। हाँ सा। अच्छो ज्ञान चलतो। मिलतो। और बूढ़िया री जको बैठक होती, बी बैठक रे मांई बेटो कदी बाप री सभा में जावतो कोई नहीं। मर्यादा होती। मर्यादा। आज री हवा टेम एड़ी है, जठे बूढ़िया तो आपरी जगह माथे बैठा। हाँ सा। बेटा बेटे री जगह माथे बैठा। हाँ सा। अब वा पहली आली रीति रिवाज री कोई नहीं। जणा जको कचेड़ी जुड़ती और जठे गांव रे मांई गवाड़ में बैठक होती। हाँ सा। बे अच्छी मतलब वातावरण करता, कोई उजड़ बेतो तो बिने सभी समझाइश करन बी रस्ता माथे लावता। और आज तो कोई उजड़ बेवे तो बिने हाथे 10 जणा उजड़ हो जाए। हो जाए सा। पण बिने रस्ते कदी लावे कोई नहीं। हमेशा सुधार राखणो। हाँ सा। ए सुधार गांव रे मांई कदी करणो कोई नहीं। घर परिवार वे, घर ने ही आपां ने सुधार किण हिसाब हूँ वे, बिण हिसाब हूँ बिने सुधार राखणो। सबां री समझ अलग वे। अलग अलग। सबां री समझाइश सूं समझान सबां ने एक रस्ते बेवाणना। जिण घर रा अच्छा पुण्य वे, हाँ सा। तो बे जीव एक रस्ते है। बेवे। और घर रा पुण्य पूरा हो जावे, हाँ सा। तो घर में 10 सदस्य हैं, 10 मती अलग हो जावे। गांव री अच्छी पुण्य वे तो गांव एक बाणी बोले। बोले। और गांव री पुण्य कम पड़ जावे तो गांव में पाळा बंध जावे, घर री पुण्य ही निट जावे। पुण्य ही निट जावे। जण पहले री टेम रे मांई रामसा जठे दरबार री कचेड़ी जावता। बस साहब। उण टेम रे मांई दरबार सबां ने वातावरण पूछता। वाह। कहता भाई आप आपरी समझ री बात बताओ। हाँ सा। जणा आम आदमी कहता भाई दरबार आप जको म्हाने कहो, हाँ सा। बी बात माथे म्हे बिल्कुल एकदम सत्य हां, और आपने म्हे कदी ओवड़ो दां कोई नहीं। इतना बे मुरियादी होता। बिल्कुल। बे मुरियादी होता जण एक सेठ जी बैठा, बे कोई दरबार ने ओवड़ो दे दियो है। बे बोले के दरबार हूणी हुया सरे। ओहो। हूणी अपरबल वे। वाह। बा किणी हाथ में वे कोई नहीं। भगवान बचावे तो बिण मारणियो संसार में ही कोई नहीं। और दरबार राजा साहब ने वा रीस आई है। एड़ी री झाल चोटी री आसमान लाग गई है। अब बा राजा साहब ने रीस आई। रीस आई, एड़ी री झाल चोटी री आसमान लागी। और उण टेम रे मांई देन बोलियो, काई कियो सेठां, पाछा बोलो। वाह। सेठ जी बोले कि भगवान बचावे तो बिण मारणियो संसार में ही है कोई नहीं। और जे भगवान मारणी चावे तो बचावणियो संसार में ही कोई नहीं। दरबार कियो ठीक, आई परीक्षा करां। वाह। अब दो दिन आडा घाल दरबार चार हीरा बेने सुप्रत करिया। वाह साहब। किने? सेठां ने। वाह। देन बोलियो, सेठ जी, ये चार हीरा मैं आपरे कने इमानतां मेलूं। हाँ सा। और जिण दिन मांगूंला, उण दिन आपने देणा पड़ेला। सेठ जी कियो रे, आपां बा बात कही और दरबार ने रीस आई गई है। दरबार ले आपणी परीक्षा। हाँ। चलो, आपणे भगवान भेळो है और भगवान ने बचावणा वे तो मरां आपां कोई नहीं। चार हीरा सभा रे मांई बे मेर माथे नांव लिख दिया। हाँ सा। नांव लिखन चारूं हीरा सेठां ने हूंप दिया है। सेठ जी हीरा ले जठे आपरे मतलब अलमारी वो, तिजोरी वो, बिंग मांई ले जा मेल दिया है। सेठाणी ने कह दे, सेठाणी, अरे हीरा रे मांई थारो सुहाग अमर है। हाँ। अगर हीरा गमगा और हीरा चोरीजगा, उण दिन तू म्हारी हरपाल लेजे। सेठ जी ने भगवान माथे पूरो विश्वास। हाँ सा। तो परमात्मा रे बचावण वे तो मारणियो संसार में ही कोई नहीं। बा वातावरण कर दे और उण टेम रे मांई घर बैठा तो पार ही पड़े कोई नहीं। जण कियो सेठाणी, मने थोड़ो दिसोवर जाणो पड़ी। हाँ सा। और कमाई करन मैं पाछो आ जावां। तो पुराणी टेम रे मांई कमाई करण वास्ते बारे समुद्रा पार जाणो पड़तो और जिण जगह मोटा शहर होता, हाँ सा। उठे मेहनत मजूरी करणी पड़े। अब वे सेठ जी ले भगवान रो नाम, घरूं है रवाने होया है। सेठाणी ने कह्योड़ो के सेठाणी, हीरा रो पूरो ध्यान राखजे। हाँ, रुखाळी। हीरा आगा पाछा मती करजो। अब सेठ जी बारे समंदरा पार गई परा। वाह। और आपरी कमाई करनी चालू कर दीनी है। राजा ने ठा पड़ गई कि भाई सेठ जी तो बारे गया। अब दरबार मन में ज्ञान करियो, कोई प्रकार हूं हीरा आपां ने अठे गढ़ में लाणा है। हाँ सा। एड़ो कोई स्कीम करां, जो तरीका हूं आपणे हीरा अठे आई जाणा। राजा साहब एक पांच पाना रो बीड़ो फेरियो। वाह। और दासियां रे आगे बात करी। करी। कियो भाई चतुर कोई दासी वे, होशियार वे, बा जावे, एड़ो कोई मतलब वातावरण करे, वातावरण कर और बिन सेठाणी ने ठा नी पड़ण देणी, बिलमान चार हीरा सेठाणी रे घरूं आपणा अठे घरे लावणा। और बिन जगह चार हीरा दूजा मेल देणा है। बा बात आर बे आगे करी और बे दासियां जको बैठी मन में विचार करे। करे। अकल बिना कोई काम बणे को नहीं। अकल बिना संसार में कोई भी काम करे तो अकल बुद्धि चीज बिना तो बल पौंडो ही आगे लागे को नहीं। एक बहुत बुद्धिजीवी बा देन बोलियो, दरबार, मैं म्हारी कोशिश करूं। हाँ सा। अब वो बीड़ो बा उठा लीनो है। के चाहे कुछ भी वे जाई, पण वे चार हीरा आपने लान मैं सुप्रत कर देणा है। दूसरा चार हीरा दे दिया एक पल्ले में बांध परा, और बा दासी काई करियो, रूप आपरो चेंज करन बठूं दूसरे रस्ते रवाने हुई गई है। बा सेठाणी, सेठां रे घरे बा बड़ी भगवान रो जीव। वाह। भाई भगवान री माला फेरे। हाँ सा। जिन घर में अच्छा पुण्य वे, उठे राम जी रो नाम वे लेवे। और अच्छो मतलब कोई भी वे धन पशु बिणी बा सेवा करे। वाह। आ सेठ री लड़की आपरे घर के में काम करे, भगवान री माला फेरे। हाँ सा। और अड़नू बा दासी दूसरे रस्ते बहती बहती ठेठ बिन सेठां रे घर आगे पूग गया है। सेठां रे घरे बारले पाड़े जा और ऊभी रे परी कूकणी स्टार्ट होया। कूकणी स्टार्ट हुई, जण सेठाणी बारे आई। वाह। बारे आन देन बोली, रे बाई, रोवे क्यों? हाँ सा। बिन घट में दया आई। दया धर्म रो मोल है, पाप मोल अभिमान, तुलसी दया नी छोड़िए, जब लग घट में प्राण। प्राण। बिन मन में पूरी दया आई। बस। बिन कूकता देखे, बिन ऑटोमेटिक रोज आयो है। बा देन बोली, बाई रोवे क्यों, कारण तो बता। हाँ। जैड़ी म्हारी हेल्प वे, बैड़ी मैं थारी हेल्प कर। कर। आ देन बोली, थू मने नी ओळखे। जण आ सेठाणी मन में ज्ञान करियो, रे बाई जी, मैं तो आपने देखे ही कोई नी। तो के म्हारो भाई कठे? हाँ। सेठाणी मन में ज्ञान करियो रे, है तो कोई आपणे नजदीकी रिश्तेदारी है। हाँ, जान पहचान है। देन बोलियो, वे तो बारे दिसोवर जाता रिया है। तो के मने परणाई उण दिन अठूं रवाने करी। हाँ सा। बिने पछे भाई पाछा मने घरे लाया को नहीं। आज मैं हिम्मत कर, हेठी छाती कर और छाने छुरके घरूं निकल परी न अठे आई गई हूँ। और देखो मेरा भाग, जो आज ही भाई घर मिलिया को नहीं। जण बा सेठाणी मन में ज्ञान करियो कि पति देव तो आपणा आगे कदी बात ही करी कोई नी। चलो भाई, अपणे पति री बहन है, हाँ। तो अपणे अरू मोटो तो कोई मेहमान है कोई नी। अच्छी तरह मांयले पाड़े बुलाई लिया और बेने भोजन प्रसाद बणा जिमाई। हाँ, सेवा करी सा। नणद रे भरोसे बिनी अच्छी सेवा करे और बिने राखणी चालू कर दीना है। तो घर के मांई घर रो सदस्य वे तो बिनू घर आगो कद वे? बस। बो तो घर रो सदस्य वे। वाह। बा घर रे मांई अठी उठी निंगदास्ती करे के भाई हीरा कठे? ओहो। देखता देखता तिजोरी में चारूं हीरा दीस गया है। इने पल्ले बांध्योड़ा बे हीरा तो काढ़ लिया, दूजोड़ा हीरा बिन में प्रवेश कर दीना है। दूसरो कपड़ो बिन में प्रवेश कर दिया। अब ये चारूं हीरा ले और चारूं हीरा ले परा न दासी बठूं रवाने हुई, जको सीधी दरबार रे पूग गया है। आ गढ़ में जावे और जावती राजा साहब रे आगे चारूं हीरा निजराना कर दीना है। राजा बे चारूं हीरा देखिया। हाँ सा। देखता पाण दासी ने इनाम दियो और देन बोलियो, अब आपां देखां के भाई ओ कहवे सेठ कि वो जो कुछ करे भगवान करे। वाह। भगवान बचावे और भगवान ही मारे। तो अब देखां वो मरे या जिए। वाह। अर चारूं हीरा, एक आगे कामदार, बिने कियो ले हीरा और ले जान बिने पाणी रे मांय नाख देजे। वो समुंदर है, हाँ। बी समुद्र में नाख दे। वाह। बे चारूं हीरा ले जा एक पोटकी बांध सीधा समुद्र में गिरा दिया है। तो परमात्मा री कुदरत वे और भगवान करे ज्यूं हुया करे। बस अब। अड़ने वे समुद्र में हीरा नाख्या और हीरा बा मच्छी गिट गई है। अड़ने सेठ जी दिसऊ ऊं पाछा घरे आया। 4-6 महीना हूं घरे आया। शाम में टेम रुकिया, सुबह दिन नी ऊगो बिण पहली दरबार री कचेड़ी पूग गया है। जेड़े सेठाणी भी बात ने भूल भूल गया। दूजा सुख दुख री बातां में लागा। नणद बाई रा तो कोई हमचार ही है कोई। क्या कोई। वाह साहब। कचेड़ी पुगावण टेम दरबार सभा ने वातावरण पूछे, बोलो भाई, आपरी समझ वे जड़ी सब बात कहो। अर उण टेम रे मांई सेठाणी बा याद आ गई है। जिनको राखे साइयां उनको मार सके ना कोई। कोई। भगवान बचावे तो बिण मारणियो संसार में ही है कोई। और दरबार ने बड़ भारी रीस आई। दरबार कियो रे जाओ सेठां, बा म्हारी इमानती चीज है, बे हीरा लान मने देवो। सेठ जी कियो है ना बाकी जी, हमें जावां हाथों हाथ थाने लान देवां। हीरा रो कांई होच करो, हीरा मैं हमार। हाँ, बस ठा ई। ठा ई पड़िया है। सेठ जी घरे गया जा और उण टेम रे मांई सेठाणी आगे बात करे, सेठाणी बे हीरा कठे? हाँ, लाओ। हीरा मांय पड़िया। वाह। तो लाओ। अब सेठ जी ने बे हीरा हूंप दिया। बस अब। और सेठ जी ले जान दरबार आगे हीरा पेश कर दीना है। दरबार आगे हीरा पेश करे। हाँ सा। हाँ, पण अब उण टेम रे मांय सेठ जी घरे जान देखे, बे हीरा बताया, सेठ जी हीरा बारे काढ़ देखे तो मांय नांव नी। ओहो। बे हीरा के माथे नांव। नांव कोई नी। हाँ सा। और सेठां ने ठा पड़ गई कि हमें आपणी मौत आई। आपणे हाथे धोखो गयो है। और बा सेठाणी बोले देन बोलियो, सेठ जी, थारे बहन आया और आठ पोर दो दिन म्हारे कने रुक गया। सेठ ने ठा पड़ गई कि बहन कोनी और आपणे इणमें ही कोई तोत है। हाँ सा। सेठ जी कियो, अब नी तो दरबार तो मारी। हाँ। आपां आप ही मर जावां। बे सेठ जी उठूं रवाने हुया मरण वास्ते। हाँ सा। कि आपां हालां समुद्र में, समुद्र में देंग मारां और आपां खत्म हो जावां। दरबार हीरा बिना बुड़ जान मुंडो कीकर बतावां। सेठ जी मरण री तैयारी कर ली। वाह। और शब्द सेठां रा बो ईज हो कि जिनको राखे साइयां, उनको मार सके ना कोई। कोई। और जिकने मारे भगवान तो बचावणियो कोई है कोई। समंदर रे किनारे जावे और अड़ने बा मच्छी बारले पाड़े मरियोड़ी पड़ी। हाँ सा। और मच्छी इण हिसाब री जको बन्ने मच्छी ने कोई एक पक्षी उड़न ले जावतो। वाह। और टूंच मूं बा मच्छी पड़ी हेठी जो बैठी एक पाड़े बे चारूं हीरा पाड़ गया है। मच्छी रो पेट फाट फाट गयो। समंदर रे किनारे मांय पड़ण आली कोशिश करे, अड़ने मच्छी मरियोड़ी पड़ी, अड़ने बे चारूं हीरा पड़िया। सेठ बे हीरा देखता पाण मन में विचार करियो। तो ही भगवान मरण दे तो कोई नहीं। हीरा लेन देखे तो मांय चारां माथे नांव लिखियोड़ा। ओहो। चारों ही सेठ हीरा ले परान पाछा पधार गया है। सेठ जी घरे गया, घरे जाय बे चारों हीरा तो ओरिजिनल। हाँ सर। और चार हीरा बे दूजोड़ा मेलियोड़ा बे हाथे लिया है। और राजा री कचेड़ी पूग। वाह। राजा साहब री कचेड़ी पूगा, दरबार आगे बैठा, देन लियो, लाओ सेठां बे चारूं हीरा। कियो सा, ए तो है आपरा चारूं हीरा। हीरा। और ए है दूजोड़ा हीरा। ओहो। ए तो है पहला हीरा। पहला। और ए दुबारे आप भळे भेजिया जको है सा। राजा कियो वाह रे सेठां, वाह सेठां। और भगवान जो कुछ करे वो परमात्मा करे। इणमें तो फर्क है कोई नहीं। जण सेठ बोले के राजा साहब, अगर भगवान रे घर रो निमंत्रण वे आपरे हाथ हूं म्हारे मरणो, हाँ सर। तो मने मरणो पड़ी। बिल्कुल। और भगवान रे बचावणो वे तो मने मारणियो संसार में ही है कोई नहीं। जो कुछ करे वो परमात्मा करे। हाँ सा, ईश्वर करे। होणी हुया सरे, समझ राजा एक लिखियोड़ी नहीं टले। नहीं टले। सेठ जी भळे शब्द कहवे कि होणी एक अपर बल है। हाँ सा। बा ऋषि मुनि वे बांरो टले कोई नहीं। तो आगे एक ऋषि हो। वाह सा। वो ऋषि कांई करियो, ब्रह्मा जी कने गियो। वाह। रात री टाइम सूतो और बीने नींद आई। आई। नींद आई जण नींद रे मांई विचार करियो कि भाई आपां ही घर मांडा, ब्याव करां। हाँ सा। और घर गृहस्थी आश्रम में रेवां। हाँ सा। ऋषि सीधो गियो ब्रह्मा जी कने। वाह। अब वो ऋषि ब्रह्मा जी कने जान देन बोलियो, ब्रह्मा जी, और म्हारो कठे मतलब ब्याव कराओ। वाह। ब्याव रो नाव लेता पाण ब्रह्मा जी ने हंसो आय गयो है। देन बोलियो, ऋषि तपस्या करणी होए। हाँ। और तेरे ब्याव री आके जच गई है। पण चल भाई जा, पहलो तेरे पुत्र वे। वाह। और पछे थारो ब्याव होय। तो पहली वे वचन देता, वो वचन झूठो पड़तो कोई नहीं। अब उण टेम रे मांई वो ऋषि पाछो आपरे आश्रम में आय गया है। रात री टेम सूतो और सूतो जण बीने ऋषि रे सपन दोष गयो है। आ एक धुन हुया करे अलग अलग। हाँ सा। अब राम धुन चूकगी और गृहस्थी धुन में लाग गई है। सपन दोष होता पाण सुबह री टेम में ऋषि विचार करियो, हे परमात्मा, और आपां ने तो सपन दोष हुई गयो है। जण एक फूल हो, बस। फूल लाय और बी फूल में वो प्रवेश कर दीनो है। और वो फूल कदी चलती नदी, वाह। और बी नदी में तिराय दिया है। फूल रामसा नदी में तिरणो स्टार्ट हुई गयो है। नदी रे मांई तिरे फूल, तिरता तिरता अड़ने रघु रे लड़की, राजा रघु री लड़की। हाँ सा, रघु। बा सुबह री टेम रे मांई जावे बीं मांई नहावण करने नदी में। वाह। अड़ने सूर्य भगवान री उगाली। वाह सा। और वो फूल तिरतो आवतो दीस गयो है लड़की ने। लड़की ने। वो फूल तिरतो देखियो और बा लड़की पूगी, देखियो और देखां तो खरी वो फूल केड़ो है। हाँ सा, देखो तो सरी। तो योग वे बे योग कदी टले कोई नी। फट बे ले फूल और फूल री लीवी सुगंध। सुगंध। सुगंध लेता पाण नाको मतलब ऊपर वो है ज्यूं मतलब बीं ऊपर चढ़ गयो है। अब वो ऊपर नाका में सुगंध लेता ही और वो बीं ऊपर चढ़ियो और लड़की बठूं न्हाणा धोणा करन सीधी आपरे आश्रम में आई गई है। आश्रम रे मांई आई रामसा, बीं जग्या बे रहणा स्टार्ट होगा। महीनो, 2 महीना, 3, 4, 5, 6 महीना हुया। वाह। और उण टेम रे मांई राजा रघु रे और अर्धंगिया बोले के आपणे बेटी बिल्कुल ही खाडा खोद कर दो। तो खाडा खोद लिया। वाह। और राजा रघु ने ठा पड़ता पाण और उण टेम रे मांई बीने घरूं विदा कर दीनी है। आ देन बोली, माता, मैं नरनाग पक्षी रो मुंडो नी देखियो। हाँ। और आ तो एक भगवान रे घर री होणी है। वाह। आ तो एक मने कलंक भगवान लगा दियो। हाँ, कुदरत। मेरो इणमें कोई दोष है कोई नहीं। होणी हुया सरेस, समझ राजा एक लिखियोड़ी नहीं टले। लख घोड़ी लख पालकी, सिर पर चंवर झूले, बिखो पड़ियो राजा हरिचंद में, वो नीच घर नीर भरे है। पण समझ राजा एक लिखियोड़ी नहीं टले। टले। दो चीज है, लिखियोड़ी कदी टले कोई नहीं। अब उण टेम रे मांई और बी लड़की ने तो राजा और राणी दोनों विदा करन रवाना कर दीना है। लड़की ने घरूं बारे काढ़ती बा कूकती कूकती रवाने होगी। वाह। आगे एक ऋषियां रो आश्रम। वाह। जठे ऋषि बैठा तपस्या तापे है। बी लड़की कन्या ने देखी कूकता ने और सिर के माथे हाथ फेर और बे आपरे आश्रम में बुला लीनी है। देन बोली, बेटा रोवे क्यों? हाँ। जण देन बोलियो, भाई म्हारे मांई आ मतलब एक एड़ो विचार बणियो। हाँ सा। और भगवान मेरे कलंक लगा दीनो है। वो ऋषि तपस्यावान। वाह। देन बोलियो, तू चिंता मत कर बेटा, तेरे कोई कलंक लगण रा कोई नहीं। तेरे पुत्र वेला और वो पुत्र ही तेरे मतलब इण प्रकार हूँ जलमेला। वाह। जिण टाइम सूर्य भगवान री उगाली वेला। हाँ सा। और थू बारे में ये कई कठी वेला और तने छींक आवेला। बस, सब। छींक रे हाथे वो पुत्र पैदाश हुई जावेला। नाक ऊं पुत्र पैदाश वेला। हाँ सा। वो वचन वो ऋषि बीने दे दीनो है। वो ऋषि वचन दे दियो, अर आ मन में विचार करे के भगवान, ओ कलंक किने हिसाब हूं लागो, आपां ने तो पतो ही है कोनी। है कोनी। अड़ने वो मतलब दिन पूरा हुया और बा भगवान री वगत आई। हाँ सा। उण टेम रे मांई लड़की अठी उठी आश्रम में आगती पागती फिरती। वाह। और सूर्य भगवान री हुई उगाली। उगाली। और उण टेम रे मांई जोर ऊं बा छींक आई। छींकता आवता पाण भगवान री मंछा ऊं फटाफट पुत्र वो छींक रे हाथे पैदाश हो गयो है, वा राण जी वा। मन में विचार करे जो भगवान है और बिण माया रो तो कोई पार ही है कोनी। पुत्र पैदाश हुयो। ऊता पाण ई आश्रम रे मांई वृषि और बी बच्ची ने बठे राखणी चालू कर दी। और पुत्र री बा पागती सेवा चालू कराई दीनी है। देन बोलियो, बेटा तने कोई दोष नहीं। हाँ, थारो कोई दोष कोनी। आ एक लीला परमात्मा री है। हाँ, कुदरत। परमात्मा पत्थर रे फूल लगावे। वाह। पत्थर वे बिण जगह फूल लाग जावे। हाँ। और भगवान री लीला ने कोई जाणनियो कोई है ही कोई नहीं, भगवान री रचना है। अब यूं करता करता वो लड़को हुयो बड़ो। वाह। 4-5 साल हो गयो है। वो बच्चो अठी उठी मतलब रेवे, बा लड़की मतलब अठी उठी जावे, लकड़ी कुटको लावे और बी धूणा री सेवा करे है। धूणा री सेवा करे और अड़ने बे ऋषि हाँ सा। किया कि भाई परणी बात करता ब्रह्मा जी आगे। बे। अब उदलक जी ऋषि जी बे विचार करियो कि भाई आपां कठी चेलो वे तो चेलो लावां। वाह। ब्याह वाली चर्चा तो बे छोड़ दीनी है। चेला रे चक्कर में लाग गया। बठूं रवाने हुया अर बे ऋषि आगे चारूं ही तपस्या करे। वाह। और लड़की कठी लकड़ी कुटको लावण वास्ते गयोड़ी। जंगल में गयोड़ी। हाँ सा। अड़ने वो 5 साल रो बच्चियो बार कने कने वो फिरे। फिरे है। ऋषि ने आवता बे दूजोड़ा ऋषि देखते ही जिण जगह आश्रम माथे आवे, जण बैठोड़ा रो ऊबोड़ो पावणो हेवे सा। हुया करे। हाँ। मान सम्मान होणो चाहिए। बिल्कुल। आव आदर होणो चाहिए। ए चारों ही बहने और ऋषि ने आव आदर दियो। वाह। और बहने आव आदर देर बहन आगे वातावरण करी है। बोलो ऋषि, आज थे म्हारे आश्रम माथे कीकर आया? पधारिया? तो के सा म्हारे चेला वास्ते फिरूं, कठी चेलो हाथ आवे तो मैं म्हारे आश्रम में राख लेवां। बे चारों ही देन बोलियो, नी वे तो छोटो बच्चो है। हाँ। ओ एने उदलक जी ने एने दे देवां। देन बोलियो, ऋषि मेरे कने बड़ा कोई चेला है नहीं, और वो छोटो बच्चो ओ आज आप हाथे ले जाओ। एकर तो आपने सेवा करनी पड़ी। हाँ सा। और पछे आपरा आछा भाग्य वे तो आपरी वो सेवा घणी करी। बी 5 साल रे बच्चा ने बे ऋषि जी ले परा र आपरे आश्रम में जाता रिया है। बा आपरी गुफा ही, बी गुफा में ले जान बच्चा ने बाण दीना। बच्चा ने बाण, बच्चा री इण प्रकार री सेवा करे। बस सब। माता पिता हूं बत्ती भी बच्चा री बे सेवा। हाँ सा, करे। बी बच्चा ने पूरो बच्चा रो मन मोह लियो। वाह। बच्चो बहने ऋषि ने जाणे मेरे पिता और माता यही है। यही है। वो बठे ऋषि रे कने रेवे। और अड़ने बा लड़की मतलब पाछी आश्रम में आई, पूछताछ करी कि भाई म्हारो पुत्र? तो बेटा चिंता ही मत कर, थारो पुत्र एकदम सुरक्षित है। वाह, वाह, वाह। और पुत्र ने जगह माथे मैं सुप्रत कर दीना। पुत्र री चिंता करने री काम कोई नहीं। तो 2-4 दिन व्या, मां रो जीव है वैसा। आ देन बोली, ऋषि, मैं मेरे पुत्र ने एकर देखनी चाहूँ। हाँ, निजराणे। निजराणे देखो। वाह। तो बेटा यूं कर, वो हामी दी आश्रम। हाँ। बा गुफा, बी गुफा रे मांय थारो पुत्र है। थारे मिलणो वे तो तू जान मिलन। हाँ, जान मिलन आ जाओ। मिलिया। बा लड़की बठूं रवाने होया। रवाने हुई लड़की, मां रो जीव है। हाँ सा। बेटो चाहे भले अच्छो जलमे तो ही माँ बीनी सेवा करे। बिल्कुल। अफंग जलमे तो ही माँ रो जीव वे, और चाहे कोजो कुदनो वे तो ही एक माँ रो एक बिंट हुया करे। ये सा। अब बा माँ बी कने गी, बेटा ने देखियो, बेटो आगे मतलब आश्रम में बैठो। बैठो। देखते ही आंख्यां में आंसू आयो। अच्छो बेटो हूं प्रेम करियो तो बेटो आगे मतलब वो तो बच्चो रहेगो के नहाणा धोणा साफ सफाई बीनी करे। हाँ सा, सही। तो वो ऋषि भक्ति करे। वाह। और ऋषि हूं बा साफ सफाई सेवा वे को नहीं। कियो रे बेटा तेरी साफ सफाई? के माँ, म्हारा साफ सफाई तो हम भेळी जे। हाँ। अब उण टेम रे मांई बा पूगी जको अच्छी धूणी री और बी बच्चा री आछी बा साफ सफाई कर दीनी है। अब बा साफ सफाई कर और बठूं आ पाछी आपरे आश्रम में आई। गई। बिने सुख दुख पूछिया कि तेरे मतलब कीकर सुख है, दुख है कि नहीं, मने मतलब बिल्कुल एकदम सही सुरक्षित राखे। वाह। और कोई प्रकार रो मने ठा ई पड़ण दे को नहीं। माता पिता समान मेरे मतलब बराबर है गुरुजी, और मेरी बहुत ही अच्छी सेवा करे। बिनो जीव ने चाहे। बस अब। बा आश्रम में पाछी आयगी, वे चारूं ऋषियां री बा सेवा करे। वाह। वो ऋषि माळा फेर और पाछो शाम रे टाइम आश्रम में आवे। आवे। अब रामसा आश्रम में जा और ऋषि देखे आगे बच्चो साफ सफाई, धूणी पाणी री साफ सफाई। हाँ सा। और बा पूरी गुफा एकदम बढ़िया फर्स्ट क्लास साफ सफाई करियोड़ी। वाह। ऋषि बोले, रे बेटा, आज आ इती साफ सफाई की करी? हाँ, सफाई कितनी है? आ साफ सफाई कुण करी भाई? भाई बता। जणा ओ देन बोलियो, इने साहब हूँ एक आया माता जी, बे आपरा आन अठे मारे साफ सफाई करी है। वो ऋषि मतलब दो दिना बाद रे मांई पाछो ऋषियां रे कने गया। ऋषियां रे आगे जार बात करी। हाँ सा। देन बोलियो, कठी मारे कोई स्त्री वे तो मेरे जोड़ो बणाई देवा। तो भगवान रे घरां जोग लिखियोड़ा थोड़ी टळे। बे टळे को लेख। बेमाता तू बावळी, लिख लिख बाळे अंट, अराई घटे कछु तिल बधे, रे रे जीव निसंग। निसंग। बेमाता लेख लिख दे तो बे टाळियोड़ी टळे को नहीं। तो वो पुत्र भी रूसी गो। हाँ सा। और ऋषि जान बी आश्रम में बात करे। वाह। और आश्रम वाला ऋषि देन बोलियो, रे बेटो, बात तो थाके तो ठीक है। हाँ सा। आ लड़की है। हाँ। आ इण ऋषि ने आपां हूंप देवो। पण आपणे हूंपणी हाथ में है कोई। हाँ। बेटी रो बाप, माँ, बे निर्णय लेवे वो सत्य वे। हाँ सा। अगर आपां हूंपां, अगर इण पणान मेलां, हाँ। तो आपां ने दोष लाग जाए। आपां तो ठीक है, इने शरण दी। हाँ। और इणी मदद करी। जणा इने ऋषि ने कह्यो कि थे यूं करो, राजा रघु है। हाँ। आ रघु राजा कने जाओ और बेने जार बेने लो वचन, वचन ले और बेने कहजो आपरी कन्या है, हाँ सा। बा थे मने परणाय देवो। बे केवेला मेरे कन्या नहीं है, कन्या ने मैं अठूं बारे काढ़ दी। हाँ। और पछे थे आ कहजो कि भाई कन्या आपरी सुरक्षित है। हाँ। आपरे हाथों कन्यादान करो और कन्या रे हाथे मैं ब्याव करां। ऋषि जाय अलख जगाई, जगार राजा रघु वचन ले लीना है। राजा रघु वचन लिया जण देन बोलियो कि बोलो भाई ऋषि, कई नांव रा वचन लिया? हाँ सा। तो पहली राजा होता सत्यवादी होता। बिल्कुल। और बे वचन देता तो वचन पलटता को नहीं। आज तो कोई बात कहवे, बी बात ने 50 बार चेंज करे। हाँ, पलट जावे। और कह्या पछे मतलब कदी वे पलटता हा को बचनहार को होता है। बचनहार नहीं होता। देन बोलियो, आपरी जको कन्या है, बी कन्या रे हाथे मैं ब्याव करणो चाहूँ। हाँ सा। क्यों रे ऋषि, मारे तो कन्या ही कोनी। बोलो। तो के नहीं, आपरी एक कन्या है। तो मैं बी कन्या ने अठूं बारे काढ़ दीनी। हाँ। अब आ मरी है कि जीवी है, कठी गी है, म्हाने पतो है कोई। तो के नहीं, बच्ची आपरी सुरक्षित है और आपरे हाथों बी कन्या ने म्हाने परणाय और आपरे हाथों कन्यादान देन म्हाने वीर कर दो। अब वो राजा रघु बचनां में आयोड़ा और रघु राजा उण टेम रे में नट नहीं सके। वाह। ऋषि रे हाथे रवाने हुया। हाँ सा। रवाने वेन आश्रम में जाता रिया है। आश्रम में गया बे चारों ही जको ऋषि हा बे भगवान समान हा। हाँ सा। जण बिण जग्या वो सत बकायो। वाह। कि भाई राजा रघु ने भी पतो लागे। हाँ। कि बच्ची रो दोष नहीं। हाँ। जणा उण टेम चारों ही आश्रम रे मांई वातावरण करे। करे। देन बोलियो, रे ऋषि, तू ब्याव क्यों करे? हाँ सा। के सा, मैं भक्ति करतो और मने एक सपनो आयो कि, हाँ, ब्याव करे तो ठीक रहे। हाँ सा। ब्रह्मा जी कने गियो। वाह। जणे ब्रह्मा जी कियो, थारो ब्याव तो वे। हाँ। पण ब्याव वे पहले थारे पुत्र वे, पछे थारो ब्याव। हाँ, वचन हो। ब्रह्मा जी रे ब्याव वचन लागोड़ो और मैं सूतो और मने सपन दोष हो गयो। और इण प्रकार हूँ फूल में मैं तिरायो और वो फूल तिरतो कठे कठे ही गयो। के फट बा लड़की बोल गई है। लड़की देन बोली, पिताजी, वो इज फूल। हाँ। सुबह टेम रे मैं मारो नित नेम हो, नाणो धोणो करूं। हाँ। और वो फूल और मैं फूल में सुगन ले लीनी, वो इज फूल हो। और इण आश्रम में आवणो म्हारे ऋषि भलो करियो। वाह। तो बेटी तेरे कोई कलंक लागण दूं कोई नहीं। और छींक रे हाथे वो पुत्र पैदास वे। होयो। और भगवान मेरे कोई प्रकार रो दिक्कत हुई कोनी, और छींक हाथे वो पुत्र पैदास होयो है। राजा रघु मन में ज्ञान करियो रे पुत्र ही हो तो इण ऋषि रे हुईजे। ओहो। अर ब्याह भी हो ऋषि करे। ऋषि करे। जण आपणे तो कोई तकलीफ ही है कोई नहीं। जण अचेत रे घरे ले जाय और बढ़िया बी लड़की रो अच्छो ब्याह करियो। वाह। ब्याह कर और ऋषि रे हाथे बहीर कर दीनी है। ऋषि आपरे आश्रम में रियो और लड़को वो अचेत रे ऋषि और ऋषिणी दोनों री सेवा करे है। जणा कवे के होणी हुया सरे, समझ राजा एक लिखोड़ी नहीं टले। लख घोड़ा लख पालकी, सिर पर चंवर ढुले, बिखो पड़ियो राजा हरिचंद में, वो नीच घर नीर भरे है। पण समझ राजा एक लिखोड़ी नहीं टले। ए चीजां है सा राव सा।